हीउ जेको ॾखण में हिन वक़्तु बर्निंग इशू हले थो हसन खान जो ऐं हे अकबर सांगुरू जो इन में जेतोणीक अवां ॿ टे दफ़ा इन में टाकिड़ी बि कई आहे कुझु न कुझु इन मामले खे सुलझाइण जी बि कई आहे पुठे दफ़े तव्हांजी स्टेटमेंट बि आई हुई त जंहिंमें अवां इहो चयो त मां कुझु ॾींहं वञा थो ॿ ॾह पंद्रहं ॾींहंनि में अची करे हिन मसइले रिज़ॉल्व कंदुमि पाण पर उहो ॾिठोसीं त उनखां पोइ जूं तूं मसइलो अञा वधे थो वधंदो त इहो मसइलो आहे छा अहिड़ो ॻाल्हि त ॿिनि माण्हुनि जी पर्सनल आहे जंहिंजो सभ खां पहिरियों त ॻाल्हि फैमिलीअ मां शुरू थी थिए पई फैमिलीअ में झगिड़ो हुयो उहो अंदरुन झगिड़ो हुयो फैमिलीअ जो पोइ उन खां वरी थोरो ॿाहिरि निकिरी आयो त ॿाहिरि निकिरी आयो त ॿिया माण्हू इंवॉल्व थी विया हाणे हिकिड़ी शइ हिते आहे त माण्हुनि खे इहा लालच त थिए थी न यार इहो जहिड़ो थो हले इन में मूंखे इहा शइ सस्ती थी मिले पई ऐं ॾिण वारा बि सस्तो पिया ॾियनि उन में वरी माण्हू ॿिया इनवॉल्व थी विया हाणे ॿिया इनवॉल्व थिया त ॿियनि माण्हुनि जो पेसो इनवॉल्व थी वियो ठीकु आहे हाणे जॾहिं पैसो इनवॉल्व थी वियो त उन्हनि जी इंट्र्स्ट क्रिएट थी वई हाणे रुगो उहो मामिलो फै फैमिलीअ में न रहियो हाणे फैमिलीअ खां ॿाहिरि हलियो वियो मामिलो हाणे जीअं फैमिलीअ खां ॿाहिरि हलियो वियो त उन मसइले खे मां हल करण जी कोशिशि इहा पियो कयां इन तरीक़े सां मूंखे कंहिं इहो चयो मुंहिंजे साम्हूं ई चयईं त यार साईं साहिबु कहिड़ी ख़बर इन्हनि शयुनि जी त हे त वॾे का फ़ैसिला हूंदा आहिनि अमीरी फ़ैसिला हूंदा आहिनि मां चयईं यार मां एॾो न त बेवकूफ़ु आहियां न मां अमीरनि वांगुरु अनपढ़ आहियां मां त सम्झां थो त हे हिन जो उहो हलु आहे ई कोन छाके अमीरी फ़ैसिलो थींदो पोइ हुन में इहा बि ॻाल्हि आणींदा यार हुन हिकु थप हुन ॿ आहियूं हुनजो ॾे मां चयो पियो हिकिड़ो कमर्शल मसलो आहे हाणे ज़रूरु गंभीर थियो आहे न तव्हां जेतोणीक हिते मौजूदु आहियो वॾे अर्से खां वठी ऐं जे मसलो छाकाणि स्टार्ट थियो आहे त अवां बि ऑन ग्राउंड आहियो त अव्हां जूं कोशिशूं ऐं कावशूं बि रहियूं आहिनि मसइले जे रिज़ॉल्व करण जे हवाले सां त आखिर किथे डेढ लाक आहियो मसलो छा ॾिसो डेडलॉक जेॾीमहिल थींदो आहे न उहो बेसिकली थींदो आहे लैक ऑफ कम्युनिकेशन यानी हिक ॿिए सां तव्हांजी ॻाल्हायो न त उहो पोइ डेडलॉक लाज़मी किथे न किथे थींदो आहे छाजे करे पोइ उते ग़लति फहिमियूं थींदियूं आहिनि मुंहिंजो जेको हिन जो हल पियो मां कढां ऐं शुरूअ में जॾहिं उमराणी रुगो हुयो अञा गुलाम अकबर सांगरू अञा विच में आयो ई कोन हुयो

खे जीअं तव्हांखे सुलझाइणी आहे या हर शइ खे ठीकु करणी आहे जीअं मां एजुकेशन जे बारे में चयुमि त तव्हां बेसिक्स ते जेसिताईं न वेंदव न जड़ जेसिताईं तव्हां न ॾिसंदव कंहिं शइ जी त पौधे जी तव्हांखे ख़बर न पवंदी त हे छा थियो आहे त उहा जड़ उन जी जेका आहे उहा भाव ऐं भेण जो जहिड़ो आहे ठीकु आहे भेण पई चए त मुंहिंजो हिन में हेतिरो हिसो आहे भाउ चए जेको बि पाण में थियुनि उन्हनि जे पोइ इन दौरान हिकिड़ो नंढो भाउ बि मरी वियो पोइ उन जी बि घरवारी हुई उन जो बि पंहिंजो पा कुझु हुयो त इअ जेको आहे उन वक़्तु ई मूंखे अलाए छो असांजी त हाणे वॾी अदीज़ चवंदासीं असां पर अलाए छो हुन कंहिंखे मां ॿुधो हुनखे चवंदे त जेको बि फ़ैसिलो करे मुज़फ़िरी साणी न कंदो मां चयो यार मुंहिंजो त वास्तो ई कोन्हे मां छो कंदुसि फ़ैसिलो तव्हांजो मूंखे त मूंखे तव्हां ता, चओ था त यार इहो कराए ॾिए त पोइ सपोज़ कयो जेकॾहिं ॻाल्हि फिराए ग्राह ईअं चऊं त ता जेका तव्हां मसइले खे हलु करण जी जेका बि कोशिशि कई त हुन में रुकावट अवां जा पंहिंजा ई बणिया रुकावट पंहिंजा हाणे ॾिसो न उहो मसिलो हल नथो थिए फैमिलीअ में हाणे उनजो अदीअ जो पुटु जेको आहे उहो हिते अचे थो उन जे नांव ते अदीअ जे नांव ते आहे ज़मीन या ॿियो जेको खरोस जो मसिलो आहे रही बख्श खरोस जो उहो हुन जे नां ते सॉटर जे नां ते हिननि ज़मीन रखी ठीकु आहे सॉट जी न हुई असां लैंड रिफॉम जे करे उन जे नांव ते कईसीं ठीकु आहे सर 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 अर्ज़ु इहो आहे अर्ज़ु इहो आहे न सर त मसालो त माना आहे न जेको बि मसालो आहे हिते कई मसइला थींदा आहिनि अहिड़ा हज़ारे मसाला माना थियनि था पिया ऐं मौजूद बि आहिनि तक़रीबन माना अहिड़े क़िस्म जा मसइला हल वञी थींदा आहिनि टेबल टाक जे थ्रू हिन वक़्तु अगरि ॿ धुरियूं आहिनि या टे धुरियूं आहिनि असां जेको कुझु माना ॾिठो आहे त हसन ख़ान इहे जेको आहे अकबर सांगरू आहे या प्लस में ॿी धुर आहे उहे माना चवनि था त टेबल टाक ते वेही तव्हां जेको बि अमीन फ़ैसिलो करे थो खणी असांखां मुफ़्त में ज़मीन वठी मालिकनि जे हवाले ॾे बि असां क़बूलु कंदासीं त आया हसन ख़ान इन शइ ते आमादा छो नथो थिए अगरि हसन ख़ान खां असां चऊं था त हसन ख़ान जो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जवाबु हिकिड़ो ई थो नज़र अचे त हू चए थो त ॿियनि जेको आहे इहा ज़मीन वती छो हाणे इन हवाले सां तव्हां टेबल भला जेकॾहिं वती छो उन में बि त उहो ॾोही थींदा न थींदा ॾोही त ठीकु आहे माना तव्हांजी ज़मीन वापसि मिलंदी त टेबल टाक खे आख़िर हू छो नथो क़बूलु करे न हाणे ॻाल्हि इहा वती छो वारे जो त को जवाबु न आहे इनजे का मार्केट में अचे थी जे मां मुंहिंजे नांव ते का ज़मीन आहे ऐं मां कंहिंखे विकिणा थो त ॿियो वठणु वारो छा करे ठीकु आहे हाणे भले पोयो मुंहिंजी भेण चए त यार इन में अधु त मुंहिंजो आहे हिसो त तूं कीअं विकी पर उनजो नालो ई न आहे मां कानूनी तौर ते मां वरिती आहे इहा त इन शइ खे सभु रिकिगनाइज़ कनि था त ठीकु आहे हिकिड़ो अमल थी वियो मुंहिंजो चवणु इहो आहे त उहो अमल थी वियो उहो त हाणे वापसि कोन ईंदो न पैसा जंहिंखे बि फबिया उहे भरिया थी विया हाणे इन में असल में पोइ फ़ैसला थींदा ॿ हिकु त फ़ैसिलो सवलो आहे मुंहिंजे हिसाब में जिते इहे जहिड़ा वधीक था थियनि उहो इहो आहे

पर पोइ वरी हसन ख़ान थो चए न सर माना हिते इहो मौक़ु आहे ग़ुलाम अकबर सांगरू जो इहो कई माना काफ़ी अर्सो पहिरियां इहो साम्हूं आयो हुयो त मां जेका जंहिं बि रक़म में ज़मीन वरती आहे मूंखे उहा रक़म वापसि कराइनि या कुझु अॻिते पहुते करे माना त मां ज़मीन उहा प्रोपर्टी छॾण लाइ तयारु आहियां त हसन खान जो मौक़ुफ़ु माना इहो पियो साम्हूं अचे त मां उन जा पेसा माना छो ॾियां इहा माना ज़मीन ई मुंहिजी आहे इन वरती छो त उहो त पैसा बि न ॾियणु चाहे अलाए मां इहो एॾो ठुप जवाबु त मूंखे कोन ॾिनो आहे हसन ख़ान पर मां त इहो जेॾीमहिल फाइनल असां हिकिड़ो मां ग़ुलाम अकबर सां ॻाल्हायो त उन मूंखे इहो जवाबु ॾिनो पोइ मां हिकिड़ी तारीख़ रखी मां चयो मां वञा थो कुझु ॾींहनि लाइ त मां मोटी अचां त इहो कयूं था पर मुंहिंजे मोटण खां पहिरियों हिते जहिड़ो थी वियो हाणे जहिड़ो थी वियो त पोइ उन में वरी इहे फ़ौजदारी किसो जेको हले थो न त हाणे मामिलो थी वियो आहे गंभीर हाणे इहो फ़ौजदारी केस हिक ॿिए ते थियल आहिनि हाणे कल्ह शायदि हिन जी बेल बि कैंसिल थी वई ग़ुलाम अकबर सांगरूअ जी को हिकु अधि इन मुंहिंजे जेल में वञे थो त उहो अञा मसलो गंभीर थो थी वञे पियो माण्हू पोइ वरी बदिले जे चकर में बि पवनि था अलाए छा छा इन दौरान तव्हां ॾिसो त केतिरी हिफ़ाज़त केतिरी सिक्योरिटीअ में हसन हले थो उनखे अलाए खतरो आहे अच्छा इन दौरान वरी उहो अब्बास जेको आहे उन जे, जे ख़िलाफ़ बि फ़ौजदारी केस आहे त उहो उन ते त उन त बेल बि न वरितो आहे त उहो बि हलियो वियो इंग्लैंड हाणे कीअं ईंदो वापसि उहो जे ईंदो त उन ते त हिकदमि अरेस्ट वॉरंट थी वेंदो पर

विचड़ंदो थो वञे हाणे इनजो हल कीअं निकिरंदो मां अचे पियो हिते बि त दर माना इहे केतिरा ई केस फ़ौजदारी केस बणिजी वेंदा आहिनि ऐं असां वटि हिते माना इहो सिस्टम त रो रोज़े रोशन वांगुरु आया आहे त अगरि कोई बि मसलो हल थो थी वञे त उहे राज़ीनामा माना थाणनि ते था में अची वेंदा आहिनि हथु फरियादी जवा शायदि फिराए सॼा केस निकिरी वेंदा आहिनि फाइनल थींदो पर पहिरियों थोरियूं ओसि ताईं पहुचूं त सही न हाणे उन में सभ खां पहिरियों हाणे सभ खां पहिरियों इहो मां तव्हांखे ॿुधायां त धुरियूं ॿ न आहिनि टे आहिनि जेसि ताईं तव्हां अब्बास खे बि धुर न सम्झंदव त तव्हां हाणे हसन जो अबास त धुर आहे न पर मालिकी प्रॉपर्टी जो जॾहिं उहो आहे जेका ख़री माना विकिणो थियलु आहे त उहा त धुर सिधी सही आहे न त सिधी सिधी सही धुर आहे हाणे इन ते बि इतफ़ाक़ न आहे न हाणे मसलनि जे इहे चवनि था त यार असां अब्बास खां वरितीसीं त हाणे अब्बास त हिकिड़ो लाज़मी दौरु आहे उनखे त इन फ़ैसिले में आहे ई आहे त होॾो जवाबु थो अचे त न मां ॼाणा अब्बास ॼाणे तव्हां रुगो मां सां फ़ैसिलो कयो त पोइ उन सां फ़ैसिलो कीअं थींदो भई हाणे इहो जेसि ताईं ॿई टई धुरियूं पाण में आमादा न थींदियूं हा वाह ठीकु आहे असांखे करिणो आहे इहो त ॿाहिरियों माण्हू कुझु बि नथो करे सघे सर मां असल में अवां वॾा हुयो ऐं जेको ग़ुलाम अकबर सांगुरू आहे या प्लस में ॿियूं का हिकु उहे त ता तव्हां खां थी विया परे

त चई चवंदुसि त उहो ज़रूरु मुंहिंजी ॻाल्हि रखंदो उहा अहिड़ी ॻाल्हि न आहे मां उनखां परे न आहियां उन उहो मूंसां ॾाढो क़रीब आहे त मां हुन ते असर थी गाले, गाले, थो सघां रहिया ॻाल्हि रही ॻाल्हि हसन साहब जी उहो पंहिंजे मर्ज़ीअ जो मालिक आहे ॾिसो न उहो हिकिड़ो पंहिंजे परस्पेक्टिव सां सोचे थो त इहो मुंहिंजो आहे त मां कीअं हलु कया त ज़ाहिर खे पंहिंजी सोच आहे पर मां थो चवां त इहो मसइले जो हल इहो आहे त जीअं हर माण्हू पंहिंजी पंहिंजी सोच रखंदो त पोइ मसइले जो हलु न थींदो माना जेकॾहिं तव्हां सम्झो था, था पिया ऐं दावा था कयूं त जेको ॿाहिरि माण्हू रहनि था उहे ॾाढो साफ़ सुथिरा ऐं पाकीज़ सोच ऐं ज़हनियत वारा माण्हू आहिनि असांजो हिकिड़ो परसेप्शन ख़्यालु आहे जेको जुड़ियल त असांजो जेको मुल्क आहे पाकिस्तान उहो पुठिते पियल आहे हिते माना जेके माण्हू आहिनि इंतिहाई परागंदा आहिनि माना उन्हनि जी सोच बि हेठें क़िस्म जी आहे उन्हनि खां दुनिया ॾिठी ई न आहे त हीअ जेके ॿाहिरों फॉरेन रिटर्न माण्हू आहिनि अहसान ख़ान फॉरेन रिटर्न आहे न उहो हुतां जो पढ़ियल लिखियलु आहे त उहो उनखे आख़िर इहा ॻाल्हि सम्झि में छाजे करे अचे त हिकिड़ो प्रॉपर्टी आहे नाले उहो हक़ु रखे थो माना सेल आउट करण जो उनखां पोइ बि जेकॾहिं कोई एतिरादु आहे मसइलो आहे त उनखे ॻाल्हियुनि जे ज़रिए हलु करण में हुन <laughs> जो ज़हन आखिर उन शइ खे छो नथो क़बूलु करे जेकॾहिं माना अहिड़े क़िस्म जा ई ज़हन त पोइ ॿाहिरों चइबो त माना पढ़ियल लिखियल माण्हू जेके असां त इहो सोचींदा असल में ॻाल्हि इहा आहे त इहा इहा बि रीज़निंग थोरी ग़लति आहे हिकिड़ो वॾो हिकिड़ो नॉवल नाइजीरिया में हिकिड़ो प्लेराइट आहे जंहिंखे इहो नोबल प्राइज़ बि मिलियलु आहे वोले सोइंका उनजो नां आहे उन हिकिड़ो नॉवल लिखियो किंग एंड द हॉर्समैन त उहो ते उन में इन इहो ई इहो ई इहो ई इशू टैकिल कयो आहे त पीउ पंहिंजी जाइ ते पुटु पढ़ी लिखी बि आयो पर पीउ खां बि वधीक उनजो ज़हन जेको आहे उहो लोकल ट्रेडिशन्स में फाथल आहे पर ॻाल्हि इहा आहे त मां सभु ॻाल्हियूं पंहिंजी जाइ ते असां फ़लसफ़ो जेको बि लड़ायूं हिन में हिन महिल हलु ऐं मां सम्झा त सभिनी लाइ बहितरु हलु इहो आहे त टई पंहिंजा हक़ यानी मौक़फ़ु ॾियनि टई पर फ़ैसिलो कंहिं ते छॾनि वाह ठीकु आहे तव्हां मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो था त मां तव्हांखे हलु ॿुधायां जीअं तव्हां चओ न हीअं न हूअं हुन हीअं कयो ऐं हुन मूंसां हीअं कई हुन मूंखे ॿ थप आहियूं मां त रुॻो हिकिड़ी थप आई हुई उन में मुंहिंजो मा, मां वटि को हलु न आहे इन शइ जो जे मां पंहिंजी थो ॻाल्हि कयां बाक़ी अमीरी फ़ैसिला आहिनि उहे हाणे हसन मूंखे ॿुधायो त शायदि मौज़म अब्बासी बि में विच में पियो आहे शान महार बि पियो आहे पोइ इम्तियाज़ शेख साहिब बि आहे पोइ इहे वॾा माण्हू आहिनि हिकिड़ो त माना हीअं बि थी सघे थो मुमकिन आहे त हसन ख़ान खे कुझु माण्हू जेके हुनजे वेझो हुजनि छो त असां वटि इहो पाकिस्तान में रिवायत रही आहे इविन माना असांजा जेके इक़्तदार धणी आहिनि असां उहो बि चवंदा आहियूं त हिननि जेके इर्द गिर्द माण्हू वेठा आहिनि जीअं इमरान ख़ान अलाए चवंदो आहे इमरान ख़ान त सुठो माण्हू ईमानदार हो पाकिसर्द गिर्द माण्हू ख़राबु वेठा त ईअं त न आहे त जेको हसन ख़ान आहे त उनजे जेके इर्द गिर्द माना उनजे हल्के अहबाब में जेके क्लोज़ माण्हू आहिनि उहे शरपसंदि आहिनि अलाए अलाए इमरान ख़ान सुठो माण्हू हुयो बहरहाल हा को आ, उने जी कारकर्दगी अहिड़ी सुठी त कान हुई न ई को मूंखे लॻे थो त को अहिड़ो माण्हू आहे जेको फ्यूचर में पाकिस्तान खे गाइड थो करे सघे इहो मुंहिंजी यानी तबाही आणींदो ॿियो कुझु न आणींदो मुंहिंजो इहो मुंहिंजी सोच आहे इमरान ख़ान जे बारे में पर ॻाल्हि इहा आहे त माखाऊं मां बि मूंखे बि पंज माण्हू कन में का ॻाल्हि विझंदा हूंदा जेको बि आहे आख़िर आख़िरी हर्फ़ मुंहिंजो आहे न पोइ कंहिं ॿिए खे ब्लेम करणु कंदा माण्हू माण्हुनि जा पंहिंजा पंहिंजा मुफ़ाद बि आहिनि के वरी क़ौमियत ते था वञनि के छा ते के छा ते न ही क़ौमियत जो मसइलो आहे इहो फैमिली जो मसइलो आहे बुनियादी तौर ते ऐं उनखां पोइ कमर्शल मसइलो आहे लेती ॾेती मां वरिती तव्हां चयो त तूं छो वरिती हाणे भला ठीकु आहे यार मां ग़लतीअ सां वरिती हाणे तूं मूंखे मुंहिंजा पैसा कढाए ॾियो किथे हूंदी अचनि मूंखे मुंहिंजा पैसा अचनि मां छॾी मा ख़तमु थी वेई ॻाल्हि त मक़सदु चवण जो इहो आहे त हिन खे इहो जेको तव्हां चओ था न मूंखे बि मां बि ॿुधो आहे कौमियत जो बि रंगु ॾिनो हिकिड़े दफ़े मां अहिड़ो अचां पियो त हिते ॾखणनि में उहो हुयो हड़ताल हुयो रोड बंदि कयूं सभु कुझु त मां चयो यार इहे कहिड़ा इहे सूमरन बंदि करायो आहे भाउ सूमरनि छो बंदि करायो आहे हसन साहिब सां ज्याती आहे भाउ हसन साहिब सां जे लेती लेतीअ में ज्याती आहे त इहे ॿिया जेके आहिनि हिते माछी ऐं गोला ऐं खरोस ऐं हे उहो उन्हनि तव्हांजो छा गुदा कयो आहे इहो क़ौमी त मसलो आहे कोन हाणे मूंखे जेका इहा इहा तव्हां ॻाल्हि कई क़ौमियत जी या हुननि जी इहो हिकिड़ो ॾाढो डेंजरस आहे इहे जेके नवां <laughs> सरदार ठहिया आहिनि न हाणे सिंध में सरदारी सिस्टम कॾहिं हुयो से सरदारी सिस्टम भरोचनि जो हूंदो आहे उहे छाजे करे जो ट्राइब्स में आहिनि को बुकती आहे को खोसो आहे को आहे को बुलैदी आहे उन्हनि जा ट्राइब्स आहिनि पर सुमरा ट्राइब त न आहिनि हिकिड़ो एथनिक ग्रुप आहे ऐं इन तरीक़े सां हाणे शेख शेख थी विया उन्हनि जा सरदार वरी साईं अबड़नि जा सरदार ऐं माछियुनि जा सरदार ऐं फलाणनि जा सरदार ऐं तव्हांजे पांवरनि जा बि हाणे थियो आहे वरी पटको ॿधो अथऊं ठीकु आहे हाणे पटके वारा बि खोड़ थी विया पर हाणे त वरी सरदार त सरदार उहे चवंदा आहिनि न त बड़े मिया त बड़े मिया छोटे मिं सुभाणे लाइ हाणे वरी सरदार ज़्यादा पैदा थी विया असां कॾहिं ॿुधो ई कोन हुयोसीं असां सरदारनि जो कॾहिं न ॿुधोसीं सिंध में त हे सरदार ज़ादा किथे असांखे इहा ख़बर हुई त बलोचिस्तान जा सरदार हूंदा आहिनि हाणे वरी सरदार जादा खां पोइ अञा ॿियो लफ़्ज़ नथो मिले त शहज़ादा था चवनि हाणे साईं शहज़ादा थी विया त असांजूं असांजी क़ौम अहिड़ी क़ौम عجیب मौजूदु जेको सिन सुनरियो आहे سنریو में हिन वक़्तु जेको आहे त शुरूअ में ॾिठोसीं त उन में कुझु ताना बाना शायदि सुमरो سمرو जा बि माना मिलनि पिया त उहो बोस्ट करे کرے हसन खान खे वरी उनखां पोइ जेको आहे इहे ॿिन्ही क़रीबी वास्तो हुयो आगाश राज धुरानीअ सां आगाश राज दुरानी कमारिया धुरिन में उन वक़्तु इख़्तिलाफ़ हुया हाणे कमारिया ऐं वरी थी त इहो चैप्टर थी वियो बंदि थिए उन खां पोइ वरी महार साहिबान वरी हसन खान ते हथु रखण जी कोशिशि कई त वरी इहो बि इहो बि थी विया कमारिया ऐं महर ऐं दौरानी सभु थी विया हिकु त हाणे हिन वक़्तु जेको मौजूदा सीनरियो आहे त हिन वक़्तु जेको अकबर सांगुर जी बि ज़मानत थी वई रदि इन सॼे सारे सिनरे में अव्हांखे हलु छा थो नज़र अचे हिननि जो जेतोणीक आईंदा जेको टाइम पीरियड आहे जेकॾहिं इहो मामिलो वधंदो वेंदो त इहो जे लाइ अमन जो आहे बड़े जिला जो मसलो आ मदेजी जो आ ता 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 के लिए उनो मसिलो है इन अवह चूंकि तालुक रखो था अमन मान के बहाल कर ला उन इलाके के पीसफुल बनाने के लिए कोई प्रपोजल को प्रपोजल ऐसो मासा मा क्लियरली गांसा मा हसन साहब आ टच हाँ। में उन््वाह भी है ये खत्म थे मसलो मसलो हल थे पर रोज़ वारा रोज़ जेका नयूं डिवलपमेंट थियूं थियनि त उन में मसलो ॾुखियो थो थिए हाणे मसलनि जीअं मां कंहिं हिकिड़े मोतबर माण्हूअ सां मूंखे ॻाल्हाइणो हुयो <Dlatego> जेके जंहिंसां मां डायरेक्ट मुलाक़ात कराइण पई चाहियां हसन साहब जी उहो हाणे न थी सघंदो इनजे करे जो हिन जो, जो बेल रद्द <tım> <rozum> थी वई थी थो सघे सुभाणे उहो जेल हलियो वञे त इहे नयूं शयूं जेके थियनि थियूं न जेसिताईं उते इन शइ खे ख़तमु न कबो इहे इहे कारवायूं अर्ज़ु इहो आहे त जेल थी। थी। हसन जेको अकबर सां गुरू वञे थो या नथो वञे उहो त हिकिड़ो अलॻि चैप्टर थी वियो उहो आहे कानूनी पैचीदियूं पुलिस जाणे क़ौम आवाम ॼाणे हसन ख़ान हिन वक़्तु आमादा हेठा ते फुली माना चाहे थो पियो हा बिल्कुलु आमादा आहे त फ़ैसिलो थिए आ, पर हाणे थोरो मामिलो पेचीदा थी वियो आहे इन जो हलु ॾिसो तव्हां कंहिंजी दानिश ते छॾिणो पवंदो ठीकु आहे तव्हांखे खोड़ साथियूं शयूं पोइ भुलणियूं पवंदियूं तव्हांखे कसु खाइणी पवंदी सभिनी खे जंहिं हिन मसइले खे हलु करिणो आहे मां थो चवां त अॼु जे तव्हां कसु खाओ त ता सुभाणे तव्हांजी उहा बि खोट पूरी थींदी उन खां अञा बि वधीक तव्हां थी वेंदो मसलनि हाणे हिकिड़ी ज़मीन आहे सौ एकड़ आहे उहा जे ॾहनि सालनि खां गैराबाद पई आहे त कंहिंखे फ़ाइदो त कोन्हे केतिरो नुक़सानु थियो आहे ॾहनि सालनि में थियो आहे न त ता अॼु जे तव्हांजी उहा मसलो हल थो थिए त पंजाहु लख करोड़ रुपियो करो कमाए थी ॾिए न तव्हांखे त उन में छो न पोइ लेती ॾेती करे ऐं चऊं त यार हाणे हिनखे ख़तमु था कयूं त तूं हसन साहबु जंहिं इहो चाहे थो त यार मां पंहिंजी ज़मीन ॿिए खे न ॾियां ठीकु आहे वैलिड पॉइंट आहे उहो चए त यार मुंहिंजे ॿ पीउ ॾाॾनि जी ज़मीन आहे ॿिए जे हथ में न वञे ठीकु आहे पर पोइ वरी ॿियनि सां जेके इहे उलझी पिया आहिनि उन्हनि खे सुलझाइणो त पवंदो न हाणे उहो मुंहिंजी नज़र में उन जो हलु रुॻो हिकिड़ो आहे उहो इहो आहे त पैसनि ते टई पार्टियूं हाणे इन में पैसनि जो बि सिर्फ़ इशू न हूंदो नशू मुंहिंजो हाल ॿुधो न इन में अब्बास साहब खे बि को आ, मसलो न हुजणु घुरिजे इन जे करे जो तूं ॿिए खे त ॾिनी आहे त तूं उन ई आधार सां तूं हसन खे छो न ॾींदे यार तूं ॿिए खे ॾे थो त हुनखे ई ॾेई छॾ तव्हां ठहो न पाण में यार तव्हां चओ त मां हीअ विकिणा थो तूं वठंदे जंहिं हो चए न मां नथो वठां पोइ तूं भले जंहिंखे मर्ज़ी ॾे पर जे चए हा ठीकु आहे मां या अच्छा हुनजो बि वरी बयानु आहे अॼु ॾिसो बयान जे तौर ते त ॾाढा सुठा बयानु आहिनि जीअं मां चयमि न त अकबर सांगरू ई मूंखे चयो त बसि मूंखे पैसा मिलनि त हे बि चए थो त मां भला हसन खे ॾियण लाइ तयारु आहियां अबास बल्कि मां त हुनखे पंजवीह सैकड़ो घटि जा थो ॾियां रक़म में जे इहा ॻाल्हि आहे त पोइ त जहिड़ो ई न आहे यार

त हिन मामले में मुज़फ़िरी साणी न पए त न पए त ठीकु आहे पोइ मां कीअं थो वञी हुन सां चवां हाणे फ़ैसिलो जंहिं मां तव्हां चयो न त तव्हां छो न अब्बास सां मां कीअं ॻाल्हायां अब्बास सां जॾहिं मूंखे हुननि इहो ई ठुप जवाब चयो त हे माण्हू न करे ॿियो जेको मर्ज़ी करे ठीकु आहे पोइ ठीकु आहे ॿिया बि आहिनि मूंखे शौक़ु त न आहे मसइले खे करणु त इन मां मतिलबु अंदाज़ो इहो थियो त हाणे हसन ख़ान ऐं अकबर सांगरू माना विल आहिनि ऐं जेको अब्बास आहे माना मसलो उहो न अब्बास बि हाणे चए त अथो त मूंखां भले हसन वठे पर मां पंजवीह सैकिड़ो हाणे इहा ॻाल्हि इलाही पुराणी थी वई पर जेॾीमहिल शाहनवास साहिबु पाण हयात हुयो उन महिल बि इहा ई ॻाल्हि माफ़ी कई हुई गज़मश ख़ान बि इन्हनि सां इहा ई ॻाल्हि कई हुई या तव्हां हिकिड़ो भेण सां फ़ैसिलो कयो सभ खां पहिरीं उन महिल इहे ॿिया एॾा एक्टिव न हुया सांगरू वांगुरु त पिक्चर में ई न हुयो उमराणी हुयो उमराणी सां का ॻाल्हि ॿोल थी पई सघे पर उन महिल इहो हुयो त यार तव्हांखे आख़िर भेण जो हिसो त आहे न पीउ जे मिल्कियत में भेण जो हिसो आहे जेको भाव फौत थियो उनजी औलाद न आहे उनमें बि हिसो आहे जेका भेण फौत थी वई बिना औलाद जे उन में बि हिसो आहे त जेको हुननि जो हिसो ठहे थो उहो त ॾियणो पवंदो न अच्छा हाणे ॿिए पासे कुलु इलाही सात्री ज़मीन अहिड़ी आहे जेका हिननि हिननि जे चवण जे मुताबिक़ असां इकहतरि में उणिवीह सौ एकहतरि में असां मां लैंड रिफॉर्म जे करे कुझु भेण भेण जी धीउ जेका कैनेडा में रहंदी आहे भेण जो मुड़ुसु महमूद हुसैन उन जे नांव ते बि ज़मीन आहे वरी सौट उन्हनि जे ग़ुलाम ग़ुलाम मोहम्मद जेको हुओ उन जे नांव ते वरी ॿियो सौट हिते बडे में उन जे नांव ते हाणे उहे था चवनि त बाबा हा त असांजी आहे हाणे जे उहे दावा था कनि असांजी आहे ऐं जे तव्हां उन मसइले खे ॿावंजाहु साल में हलु न कयो त हाणे त उन्हनि जी थी वई हाणे छा कजे जे ग़ुलाम हाणे मरी वियो पंहिंजो इहो ग़ुलाम मोहम्मद ठीकु आहे हाणे मरी वियो हाणे उन जे नांव ते हुई इहा सौ एकड़ ज़मीन खरोसि वञी उनखो वरिती खरोस हुनखे पैसा बि ॾिना हाणे साई खरोस खातो भी वतो अलाई खातो वतो थईला ना पर बहरहाल हाणे गुलाम अता वनी हन के गीतियो वतो ना गुलाम अहमद के आ, अच्छा गुलाम अहमद खोनन वरी यो भी करायो तो बाबा ठीक है माते सही ना कहिया ये गलत सही है ठीक है बाबा तू गलत सही कहिया हाणे हो गुलाम अहमद नन को हेडो भी पटे होलो भी पटे बई पासा ने मजा आचिया ठीक है त तव्हां खे तव्हांजे घर मां नुक़सान थो पहुचे न तव्हां इहो मसलो त एॾो छॾियो छो तव्हां पा पंजाह साल खां पोइ तव्हां हाणे त गुलाम मोहम्मद बि मरी वियो हाणे हुनजा पुटु चवंदा यार असांजो वास्तो कोन्हे पीउ जो पीउ कयो जेको कयो असां असां ॾे न अचूं था धीअ आहे अदीअ जी उहा कैनेडा में थी रहे आई हिते इन ई ख़रोश खे अलाए असी पंजासी लख उन खां वठी ज़मीन एग्रीमेंट लिखी ऐं इहा थी वञे कैनेडा जो वई त अॼु ताईं मोटी कान्हे हाणे उन्हनि खे तव्हां संभालियो न ॾिसो न जंहिं जंहिं जे, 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 जे नांव ते तव्हां कई आहे पंजाहु साल खां पोइ तव्हां कोट में कीअं लिखी था ॾियो त यार हीअ बेनामी आहे बेनामीअ जो कानून ॾाढो ॾुखियो कानून त तव्हां पंहिंजे लाइ पाण हिकु त प्रो प्रॉब्लम्स क्रिएट कया पर तव्हां हिकिड़े स्टेज ते मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु इहो आहे तव्हां भेण सां उन जो जेको जाइज़ हक़ु पियो थिए उहो तव्हां ॾेई करे हुन खे तव्हां उन खां इहो वठी पिया सघो उन महिल त अब्बास अञा हेसि ताईं आयो ई न हुयो ठीकु आहे इहे जेके पैसनि जी लेती लेती थी बाद में थी असांजो उन वक़्तु बि शाहनवाज़ खान सां इहो हुयो यार तव्हां हिकिड़ो कानूनी हाणे ॻाल्हि खे तव्हां ख़ामोश थी वञो कानूनी ॻाल्हि तव्हां कयो ई न तव्हां कयो रिवायती ॻाल्हि तव्हां चओ बाबा ठीकु आहे असांजे वालिद साहिब हीअ ज़मीन छॾी उन जी हीअ विरासत थिए पोइ असांजी भेण बि फौत थी वई उन जी हीअ विरासत थिए असांजो भाउ फौत थिए उनजी हीअ विरासत थिए हाणे हीअ ज़मीन आहे हीअ तव्हांजो हिसो थो थिए उन में तव्हां फ़ैसिलो करायो हां उन महिल तव्हांजो थी वञे हा पोइ तव्हां भले हुननि खे ईशान वहा में ॾियो हा तव्हां पाण रखणनि वारी पाण पाण वटि रखो हां सवलो हुयो कमु पर असांजे मुआरे में हिकिड़ी ॿी ॾाढी ख़ामी आहे ऐं ॾाढो इहो मसइलो आहे जंहिंजे करे इहे मसइला क्रिएट था कनि असां पंहिंजी भेनरुनि खे हिसो नथा ॾियूं असां सम्झूं था त भेनरुनि खां भेनरुनि जो को हक़ु कोन्हे उन जी वजह इहा आहे त हालांकि इहा शरीयत जे अन मुताबिक़ न आहे ऐं शरीयत जे मुखालिफ़ इहा अक्सर अंग्रेजी न अमेरिका में त कानून शरीयत त न आहे पर हर हिकु जो इक्वल हिसो आहे भेण हुजे भाउ हुजे सभ जो हिकु करो आहे पीउ जी प्रोपर्टी हितां जो असांजो इस्लामी तरीक़ो आहे शरीयत जो आहे भाउ मरी वियो उनजी घरवारी हुई नादिर ख़ान मरी वियो उन जी घरवारी हुई जर्मन ठीकु आहे

ईसाई त हूंदी न ईसाई त उहा पंहिंजे मज़हब ते रही माना मुसलमान शादी करे सघे थी बिल्कुलु करे, करे थी सघे उनमें मूंखे इहा ख़बर कोन्हे त उहा मुसलमान थी न थी आ, या छा थियो उन में असांजो वास्तो कोन्हे <laughs> पर ॻाल्हि इहा आहे त हाणे बि मां सम्झा थो त इहो मसलो हल थी थो सघे वॾी महिरबानी तव्हांजी सर हिकिड़ो